धनेश साहू से आप मन के जो इमेज देखथन, का हे बताओ, एखर मायने का समझी? सीधा आप मन के प्रोफाइल में इमेज रहिथे धनेश साहू के। सीधा सीधा बोलो तो वो मोर फ्यूचर हस्बैंड है। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ले एक ठन बड़े खबर आइस हवे। एमे प्रीवियस एकेच डेट मा ये फिल्म के ओपन मीटअप रहिस रायपुर मा, और यही दौरान देखे बर मिलिस रायपुर के ओपन मीटअप में, यानी एमे प्रीवियस एकेच डेट के ये फिल्म के बड़े-बड़े हस्ती कलाकार मन वहां पर शामिल रहिन और बड़े-बड़े बात के खुलासा करिन हवे। जैसे कि आराधना साहू भी अपन फ्यूचर हस्बैंड के बारे में बहुत कुछ बात के खुलासा करिस। का आप मन के लागथे आराधना साहू और धनेश साहू के बीच मा सही में प्रेम प्रसंग वाला मामला हवे? आखिर प्रेम प्रसंग के मामला रहिस हवे त फिल्म में हमन के धनेश साहू और आराधना साहू के जोड़ी काबर देखे बर नहीं मिलिस? तो जानो आप मन पूरा बात। नमस्कार, मैं हूं समीर और आप मन देखत हो सीजी के खबरी और लगातार देखते रहो। चैनल पे नवा नवा आए हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर लेवो, काबर कि आप मन वीडियो देखे के बाद चल देत हो, जेकर बाद हमन के बार बार कहना पड़थे। तो आ हमन जानथन एमे प्रीवियस एकेच डेट मा ए फिल्म में हमन के कौन कौन कलाकार मन देखे बर मिलही। खैर, ये बात ल बताए के जरूरत नहीं है, सबो झन के पता होही, लेकिन जेमन तेमन गिने चुने मन के पता नहीं होही, ओमन के मैं बता देना चाहत हूँ। एमे प्रीवियस एकेच डेट में छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में हमन बात करबो तो दीपक साहू, राज वर्मा के साथ में हमन के हिरणमयी दास अउ आराधना साहू के जोड़ी देखे बर मिलही। यानी आप मन के बता देहूं, दीपक साहू, आराधना साहू के हमन के जोड़ी एक साथ में देखे बर मिलही। अउ एक ठन आप मन के जोड़ी देखे बर मिलही राज वर्मा अउ हिरणमयी दास, जो कि आराधना साहू अउ दीपक साहू के उनके भैया भौजी के रोल प्ले करिन हवे, वही के किरदार में आप मन के अभिनय करते हुए नजर आही सिनेमा पर्दा में। अब देखना तो ये रह गइस हवे, ये फिल्म हर 7 नवंबर के, हालांकि ये फिल्म आवत हे, लेकिन पब्लिक दर्शक मन के ध्यान ला कितना आकर्षित कर पाथे, कितना अट्रैक्टिव कर पाथे, ये बात तो सिनेमा पर्दा में रिलीज होए के बाद ही पता चल पाही। अगर हमन एमे प्रीवियस एकेच डेट मा ये फिल्म कर बात करबो तो एकर लेखक व निर्देशक परवण झा हवे, जेला आप मन भी अच्छा तरीका से जानत हो। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जाने माने डायरेक्टर हवे, जोन की BA first year, BA second year, BA final जैसे फिल्म लानिस हे। ये तीनों फिल्म के अपार सफलता के बाद अब एमे प्रीवियस लेके आवत हे परवण झा। अब एकर निर्माता कर बात करन जे राज वर्मा, जो कि ये फिल्म में खुद हीरो के रोल में अभिनय करिस हवे। ये बात ह थोड़ा सोचे वाला अउ गंभीर बात जैसे लगत हे, अउ आप मन सोच भी सकत हो। आप मन एक बार सोच के ही देखो, जे शख्स हर जे फिल्म में हीरो के अभिनय करत हे, वही ये फिल्म के निर्माता हवे। ये फिल्म के नाम एमे प्रीवियस एकेच डेट तो हवे, लेकिन आज के डेट में बात करे जाए तो ये जे नॉर्मल कह सकत हन हमन एला। आज के डेट में ऐसे हर कोई करत हे। आप मन अमलेश नागेश ला ही ले लो, वही निर्देशक लेखक रथे, अपन फिल्म में अपन खुद हीरो के रोल प्ले करथे, खुद अभिनय करथे। लेकिन ये सब बात बोले से ही अउ सोचे से ही अच्छा लगथे, करके देख ले बड़े बात हवे। ये फिल्म के रिलीज डेट के बारे में मैं ज्यादा चर्चा नहीं करूँ, काबर कि आज के डेट में सबो झन पढ़े लिखे हैं, सबो झन जानत हैं, काहे कि ये फिल्म के पोस्टर में ही लिखे गए हे कि 7 नवंबर के सिनेमा घर में रिलीज होही। तो भाई, ये बात ला बहस करे के का जरूरत हे, आप सबो झन जानत हो। दो भाई के बीच में मया, प्रेम, प्यार, यही सब चीज के कहानी हवे ये फिल्म हा, एमे प्रीवियस एकेच डेट मा। ये फिल्म के ट्रेलर यूट्यूब में आइस तो काफी तरह तरह के बात बवाल होत जावत रहिस, जैसे कि आराधना साहू के जोड़ी सिर्फ धनेश साहू के साथ ही जचथे, ऐसे कहे जात रहिस। अब ये फिल्म के कमेंट सेक्शन में हमन के ये सब भी देखे बर मिले रहिस। बहुत झन भाई तो ये सब बात ला भी जाहिर करते हुए कहत रहिन कि दीपक साहू अब धनेश साहू के सेटिंग ला हाथ मार लेहिस हवे। जाहिर से बात हे संगवारी मन, ये कोनो विवादित बात ना हवे, काबर के ओकर मयारू मन रहिन, ओकर चहिता मन रहिन, वो सब मन के साथ में अलग-अलग जोड़ी देखे बर मिलिस, जेकर सेती ओमन भड़क गे रहिन हवे। जब आराधना साहू के यही बात ऊपर एक ठन सवाल पूछे गइस, आखिर दर्शक पब्लिक मन आप मन के भौजी भौजी काबर बोलत रथे, तो ओहर बहुत बड़े बात के खुलासा करिस हवे, जेला आप मन भी देखव। रील के सफर, फिर एल्बम से एल्बम तक के सफर, फिर सीधा मूवी तक। अउ हाँ, आप मन के शिकायत भी पढ़े हों मैं फर्स्ट गाना में कि आप मन ला का चाहिए रहिसे, तो वो भी ख्वाहिश आप मन के बहुत जल्दी पूरा होने वाला है। का शिकायत रहिसे? शिकायत आप मन जाके पढ़ू जरा, आप बाकी तो पब्लिक समझ जही, बट हाँ, ये मूवी ला आप मन बिल्कुल देखे बर जाओ, बहुत ही अच्छा पारिवारिक मूवी बनाए गए हे। अउ शिकायत के बात हे तो जरूर आप मन जाहू ये मूवी ला देखे बर, तो लास्ट में आप मन ला एक सरप्राइज मिलने वाला है। आप मन के भैया मोर बहुत ज्यादा सपोर्ट करिस हे, काबर कि आप मन ला पता है सीजी कॉमेडी के भैया मतलब धनेश। ओकर बदौलत मैं बहुत अच्छा कर पाहूँ, काबर मोला थोड़ा सा डायलॉग में प्रॉब्लम रहिस हे। अब होथे ना, पहला पहला में हर कोई डर लगथे, अउ आप मन ला तो पता है डायलॉग के नाम में वो, तो वो हमेशा गाइड करे कि फोन करो, ऐसे ऐसे बात है, तो फिर वो अच्छा से गाइड करे कि ऐसे बोल, ऐसे बोल। अउ आपके सामने 7 तारीख को ओकर जो, का बोल सकथन, फिल्म रिलीज। हाँ, जो दिखही कि मैं कितना मेरा मेहनत होए अउ आपके भैया मोला का का सिखाए। तो कहाँ हे तो भैया हमारे? आपके भैया घर में है। तो कैसे नहीं आइस? वो आही अगले, जब हमर मूवी आही तो बिल्कुल साथ में आबो। अच्छा, आपके एक डायलॉग बहुत ज्यादा वायरल होथे। देवर के। अच्छा। हाँ, वो वाले, हाँ। भौजी माँ समान होथे, त मैं तोर भौजी के बहिनी हरों, त मैं तोर का लगहूँ? मौसी माँ। अच्छा, मोर पैर छू। बोले जाए तो आज के जमाना मॉडर्न जमाना हवे, सोशल मीडिया के कहर पूरा दुनिया में हवे। तो सोशल मीडिया के जरिए हमन के पता चलथे, हमर छत्तीसगढ़ राज्य के बहुत झन जनता पब्लिक मन या फिर पब्लिक दर्शक मन कह सकत हन, बहुत झन सवाल उठात रथे, आखिर धनेश साहू, आराधना साहू के मन के फिल्म आतिस तो काफी देखे बर मजा आतिस। काबर कि एमन कर कॉमेडी वीडियो चाहे एल्बम वीडियो में ही हमन देख के इतना खुश रथन, जब एमन के बड़े पर्दा में देखतेन त हमन के कितना अच्छा लगतिस। यही सब बात के बीच में अउ एक ठन बड़े खुशखबरी हवे, तो आप मन वीडियो में एकदम लास्ट तक बने रहो, आप मन के पूरा पूरा चीज ला एक्सप्लेन करके बताहूँ। आप मन के धनेश साहू और आराधना साहू के मन के संगे संग मा आप मन के बड़े पर्दा में एगो नवा जोड़ी देखे बर मिलही, जोन की छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में काफी धमाल मचाने वाला है जैसे लगत है। जबकि ये बात ला छत्तीसगढ़ राज्य नहीं, अदर राज्य से भी जाने जाथे कि सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हवे आराधना साहू और धनेश साहू। एमन बड़े-बड़े सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हवे, एमन नवा-नवा कॉमेडी वीडियो एमन के डेली के डेली आते रहथे। और एमन कर फॉलोअर्स कर बात करे जाए तो मिलियन मिलियन में है भाई। तो जाहिर सी बात है, ओमन कर चहीता पब्लिक दर्शक, ओमन कर मयारू ला बड़े खुशखबरी देने वाला है एमन, काबर कि बहुत जल्द आप मन के धनेश साहू और आराधना साहू के बड़े जोड़ी देखे बर मिलही बड़े पर्दा में। काबर कि आराधना साहू, धनेश साहू एमन आप मन के बड़े खुशखबरी देने वाला है, अपन मयारू, अपन चहीता, अपन दर्शक मन बर बड़े खुशखबरी लेके आवत हैं। ये बात आप मन के बहुत जल्द पता चलही, काबर कि अभी एमे प्रीवियस एक डेट में ये फिल्म रिलीज होए के बाद ये धनेश साहू और आराधना साहू के एक ठन नवा फिल्म आए वाला है, वो भी बड़े सिनेमा पर्दा में। अब बहुत झन भाई मन के तो सोचना ये भी होही कि ये साले ह लबारी मारत है। तो संगवारी मन, आप मन के मोर बात पर भरोसा नहीं है, तो आप मन के एक ठन तगड़ा वाला फुटेज दिखावत हूँ, जेमे फिल्म डायरेक्टर परवर झा हर खुद ये बात ला जाहिर करत हवे, धनेश साहू, आराधना साहू के नवा जोड़ी देखे बर मिलही बहुत जल्द। एमे प्रीवियस एक डेट में फिल्म रिलीज होए के बाद कुछ दिन में वो फिल्म के रिलीज करे जाही। तो वो का बोलत है, छोटा सा वीडियो क्लिप के झलक में आप मन भी देखो। मोर एक पिक्चर अभी धनेश साहू, आराधना साहू ला लेके पिक्चर अभी बने हे, मतलब अभी एमे प्रीवियस रिलीज होही, ओकर बाद आगे वो पिक्चर रिलीज होही। अगर आप मन आराधना साहू के फुल इंटरव्यू वीडियो ला देखना चाहत हो तो डियर मितान यूट्यूब चैनल में विजिट करके देख सकत हो। ऐसे ही छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अथवा छत्तीसगढ़ राज्य के हर बड़े खबर के देखना है तो सीजी के खबरी यूट्यूब चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेवा। त अगोरा रखू, बहुत जल्द मिलबो एगो नवा खबर के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।